তমসর পথ अच्छेद्य वर्ण महान पुरुष इष्ट प्रौतिके आविर्भूत जद विदाचरणे तदुपासनतै ब्रोति होई जाग्रत हओ आगमन करो आमरा जेन एकै अभिगमन करी एक उद्देश्येई बाक कर्म विनियोग करी एक निरंतरताय সেই তাকেই যেন জানিতে পারি শ্রদ্ধানুসৃত আপূর্যমান ইষ্টৈক প্রাণনায় একই মন্ত্রে একই মননে সমষ্টি উচ্চারণায় বৈশিষ্ট্য পূরণী এক চেতনাভিমন্ত্রণে শিষ্ট হবি ও শ্রেষ্ঠ হবনায় সমান আকুতি ও সম্যক হৃদয়ে जीवन वर्धने ऋद्धिमान हुई स्वस्ति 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 वंदे लोक तिलक सतत वर्ता विभूषण अमर सारणं प्रबुद्धं लोकजीवनं तनय प्रमोद जगदीपनं वन्दे जीवन जीवन सत्पुरुषं बारो बार कर बेनती स्वामी आगे दया करो दाता मेरे चित्त चरण न लागे जन्म जन्म रही भूल में नहीं पाया भेदा काल कर्म के चाल में रही भोगत खेदा जगत जीव फर मत फिरे नित चारो खा ज्ञानी जोगी पिल्लरा है सप मन की खानी भाग जगा मेरा आदि का मिले सद्गुरु अवि राधा स्वामी धाम का मोहि भेद चनावी ऊंचा से ऊंचा देश हाय अधर ठिकानी संत पावे नही सुत शब्द निशानी राधा स्वामी नाम की मोहि महिमा सुनावे विरहनुरा गजगाय के घर पौछो भावे साधु संग कर सारस मन प्रिया अघाई प्रेम लघा चरण में मन संत नवावे तर पयुठे बेकल रहो कैसे प्रिया घर जावे रसन रस नित नित लाहो गाहे मन धीरतावे सुरत चरे आकाश में करे शब्द विलासा धाम धाम निरखत चले पावे निज घर बसा यही आशा मेरे मन बसे रहे चित्त उदासा विनय सुनो कृपा करो निज चरण निवासा तुम भिन्न कोई समर्थ नहीं जैसे मागो दाना प्रेम धार पर करो खल अमृत खाना दीन दया
दया करो मेरे समर्थ स्वामी शुक्र करोगा अतरहो नितरोध स्वामी तुम बिन कोई समर्थ नहीं जैसे मागो दाना प्रेमधा रख करो खल अमृत खाना दीन दया करो मेरे समर्थ स्वामी शुक्र करोगा अतरहो नितरोध स्वामी तुम बिन कोई समर्थ नहीं जैसे मागो दाना प्रेम धारव रख करो खल अमृत खाना दीन दया करो मेरे समर्थ स्वामी शुक्र करोगा अतरहो नितरोध स्वामी शुक्र करो अतरहो नितरोध स्वामी बरब कर जोर कर सबिनय करो पुकार साधु संगम हितबनित परम गुरु दत्तर कृपा सिंधु समरथ आदिय नादिय पार राधा स्वामी परम मैं तुम सदायाधार बारो बार बल जाओ तन मनवा चरण पर कैम खोले मही गावो हर करी जस कृपा कर धन्य धन्य गुरुदेव दया सिंधु पुराण धनी नित्य करो तुम सेवा चला भक्ति माहि जाओ हे प्रभु दीन अनाथ हाथ कहा तुम आन करो अपराखो नित्य साथ दीन दया कृपा निधि काम क्रोध मद लोभ सब विधि अपगुण हरमयी प्रभु राखो मेरी लाज तुम उदारे अपमयी पड़ा राधा स्वामी गुरु समर्थ तुम बिने आभूरण दूसरा अपकर दया परो तकस तुम उदारे अति विलम्ब क्यों दया करो मेरे साया दो प्रेम की दात दुख सुख कछु पे नही छोटे सब पात दया करो मेरे साया दो प्रेम की दात दुख सुख कछु पे नही छोटे शपथ पात बारो बार कर जोर कर सबिनय करो पुकार साधु संगम हृदय नित परम गुरु तवर साधु संगम हृदय नित परम पिता दातार हे परम कारुणिक हे सर्वर सुत व्रत प्राक प्रथम भाग सर्व सर्ग सर्व हृदय प्राणन परिमल द्वितीयेश्वर जीव जगत रूपे परिभात
রক্ত মাংস সংকুলিত ভাষিত তুমি তোমার তচ্ছাত সন্তান। এই আমিও তোমার তবিরোৎক্ষেপ এই ভারাক্রান্ত হৃদয়ের যা কিছু মলিন তৎসারিত অমৃত আসিছে চরবরণ দুঃখ দুরিত বিপত্তি যা কিছু অবসারিত করিয়া তোমার ধ্বসিত করিয়া তোল। এই আমি আমার অব্রহ্ম স্তম্ভ পর্যন্ত তোমাকে স্মরণ করিয়া অমৃত আচমনে পবিত্র হইলাম। আমি পবিত্র, আমি পবিত্র, আমি পবিত্র। বন্দে পুরুষোত্তমং ত্বং হৃষ্টং হৃদৎসবং বিগ্রহম বৈশিষ্ট্যপূরকং সমষ্টিসারকম একচারিণম শ্রীজনসংতমিশ্বরং প্রকটপরায়ণং নিখিল জগজ্জীব জীবনবিচিস্পন্দিতম ব্যক্ত ব্যক্ত সর্পকম পরমদৈবতম নরং নারায়ণম মৎস্য কুর্ম কৌল নৃসিংহ বামন শরীরম রাম কৃষ্ণ বুদ্ধ যিশু মোহাম্মদ রূপায়িতম চৈতন্য রামকৃষ্ণ অনুকূলম পূর্বত নিপূর্ণম সতং বর্তমানম ব্যক্তি দম্পতি গৃহ সমাজ রাষ্ট্র ধারণে যজন যাজনিষ্ঠ ভীতি শস্যনি প্রবর্তকম প্রাচ্য প্রাচীর্য নিয়ন্ত্রণে পণ্যাশ্রমনো শাসক আর্য চিরায়ণম আর্য কৃষ্টি তুচ্ছ ধরিত পলিনিকেতনম আর্য ভূমিধূলি পাবন চিদানন্দকম সকল শিল্প বিজ্ঞানযুতং পূর্ণং পরণং পরাৎপরকম ধর্মগ্লানে ত্রস্ত ভুবরে বৃত্তি গুণনে সকল বদব্যমহের সদ্যবস্থাভকম অপ্রিয়ন্তমিষ্টমেকম দ্বিতীয়কম যুগদর্শমনোত্তমম প্রেমচ্ছল নরবপূর্জিতং মন্মথ নবীনতীর্থস্কারং বিচিত্রলীলকম বিশ্বমিলন হবন নবীন বেদিদায়নম বিনেক ভাস্করম রণতন্দবদ্ধ গুপ্তে কৃষ্ণ বিশিষ্ট লোকে অভূতিতমেচ্ছচার পুরিত দিগমণ্ডলে জীবন বিধ্বংসী কলকং মিত্র মিত্র বল্লভম কল্কিরূপ মদগ্রমম নমোমি বিপ্লবীনং প্রিয়মং পরমং কমম পিকরলম পুরুষোত্তমম পুরুষোত্তমম বন্দে পুরুষোত্তমম যিনি সব যাহা কিছুতে বৃদ্ধি প্রাপ্ত হইয়া দেদীপমান সেই ব্রহ্মকে নমস্কার করি। আর সেই ব্রাহ্মণ যিনি তাহাকে জেনে আছেন তাহাকে আমার শেষ নমস্কার। যে আচরণে তাহাকে জানা যায় সে আচারকে যিনি আচরণ দ্বারা জেনে থাকেন সে আচার্য পরিপদ করিতেছি। যাহার দ্রষ্ট পুরুষ সেই ঋষিদেরকে নমস্কার করি। যিনি মানুষের জীবন বৃদ্ধিকে সেবা সাহচর্য দীপ্ত করিয়া প্রত্যেক হৃদয় দীপ্তমান সেই দেবতাকে নমস্কার করিতেছি। কম প্রকার জ্ঞানকে আমি আমার সর্বশরীরের দ্বারা পরিপাত করিতেছি। আমি পরম কারণিক প্রসন্ন সর্বপ্রাণ প্রসন্ন পদবায়কে প্রণাম করে মৃত্যু যিনি জীবের জীবন বৃদ্ধি অপলাপ করিয়া সাহিত্যকে নিঃশেষ করিয়া দেন আমি তাহাকে নমস্কার করিতেছি। যেন তাহা হইতে মৃত বহন করিতে পারি। যিনি সর্ব প্রত্যেকের ভিতর বিশেষভাবে পরিব্যাপ্ত সেই বিষ্ণুকে আমি শেষ পণিপাত প্রণাম করিতেছি। আর যাহা কিছু সবের প্রতীক অব্রহ্ম সর্বদেবময় আমার ধাতা আমার সদ্গুরুকে পণিপাতে বারবার প্রণাম করি। যাহা যা হইয়াছে তৎসমুদের জ্ঞানের কারণ যিনি তাহার নিমিত্ত তাদের সহ্য স্নাত হইতেছি। তিনি আবাদের আরতি প্রত্যেকে দহন করুন। সে অগ্নি সর্বপ্রকার ধরিত্রের গতি হইতে নৌকা যেমন সিন্ধু পার করে তেমনি করিয়া মোদের কর্তীর্ণ করুন। ঊর্ধ্ব গতিশীল অস্থি প্রগতিপন্ন দীপায়িত বৃদ্ধি পরম কৃষ্ণ পিঙ্গল বিপাক্ষ বিশ্বপতি হে পুরুষ আমি তোমাকে নমস্কার করি। গুরু ব্রহ্মা গুরু বিষ্ণু
गुरुदेव महेश्वरा गुरुदेव परं ब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। अखण्डमण्डलाकारं व्याप्तं येन चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरुवे नमः। अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्री गुरुवे नमः। सवरं चंगं व्याप्तं चैन कितस्तं चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरुवे नमः। चित्रपेन परिव्याप्तं तैलकं सचराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरुवे नमः। न गुरोधिकं तत्तं न गुरोधिकं तपः तत्त्वगणात् वर्णस्ते तस्मै श्री गुरुवे नमः। मन्नाथस्य जगन्नाथ मदगुरुस्य जगद्गुरु मदात्मा सर्वभूतात्मा तस्मै श्री गुरुवे नमः। गुरादिर्नदिष्ट गुरुपरमदैवतं गुरुपरतर्नस्ति तस्मै श्री गुरुवे नमः। ब्रह्मानन्दं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं दण्डातीतं गगनसदृशं तत्त्वदर्शिनं एकं नित्यं विमलाचलं सर्वादि साक्षिभूतं भवातीतं गुणरहितं सद्गुरुं त्वं नमामि सद्गुरुं त्वं नमामि सद्गुरुं त्वं नमामि। एकमेव द्वितीयं शरणं प्रवेशामपरितार प्रबुद्धरीश्वर शरणं तद्वर्तानवर्तिनः पितर शरणं सत्तानुगुण वनस्तम शरणं पूर्वापुरक वर्तमान पुरुषोत्तमं शरणं एतदेव ऋचान्नाम एषैव सधर्म एतदेव शाश्वतं शरण्यं न पश्यमन्नद ब्रह्मणवमकमेव द्वितीयं तथागतः सततिकवेदा तथागतग्रहि वर्तमानो पुरुषोत्तमं पूर्वेशम परितार प्रबुद्ध विशेष विग्रह तदनुकूलः शासन अनुसत्तनितरोत्तरत् शिष्टोत्तवेद पितृवगदेवः सध्या न पूर्जा सदाचार वर्णाश्रमानुग जीवन वर्धन नित्यं पालनीया विहित सबलमानलोचर परमत्कर्षहेतवः स्वभाव विध्वंसिनस्तर्वतलमचर वन्दे पुरुषोत्तमं वन्दे पुरुषोत्तमं वन्दे पुरुषोत्तमं। ओम ब्रह्म परब्रह्म कुलमालिक राधा स्वामी दयाले श्री चरण कोटि कोटि प्रणाम। ओम।